हे मनखे, जिनगी ला समझना आसान नइ हे। कभी हंसी, कभी आंसू, कभी जीत, कभी हार। यही जिनगी के सच हे। जब मनखे जनम लेथे, तब वो खाली हाथ आथे, अउ जब मरे बर जाथे, तब घलो खाली हाथे जाथे। बीच म जऊन समय मिलथे, ओला जिनगी कहे जाथे। श्री कृष्ण कहिथे, हे मनखे, तैं ये जिनगी ला अपन समझ लेथस, पर असल म ये जिनगी तैंला सौंपी गे एक जिम्मेदारी हे। मनखे रोज भगवान ले पूछथे, मोला दुख काबर मिलथे, मोरे संग ही गलत काबर होथे? पर श्री कृष्ण मुस्कुरा के कहिथे, जऊन दुख तैं पावत हस, ओ दुख तैंला कमजोर करे बर नइ, मजबूत बनाए बर आथे। दुख ला मनखे सजा समझ लेथे, पर दुख असल म एक शिक्षक हे। जऊन पाठ सुख नइ सिखा सकय, वो पाठ दुख सिखाथे। अगर जिनगी म दुख नइ होही, तो धीरज, सहनशीलता अउ विश्वास कइसे पैदा होही? श्री कृष्ण कहिथे, सोन ला निखार बर आग म डारे जाथे, अउ मनखे ला निखार बर दुख म डारे जाथे। आज अगर तैं टूट गे हस, तो समझ ले, भगवान तैंला गढ़त हे। हे अर्जुन, हर एक मनखे अपन कर्म के फल ला खुद भोगथे। ना कोई भगवान पक्षपात करथे, ना किस्मत बिना कारण कुछ देथे। आज जऊन हालात तैं झेलत हस, वो बीते कल के कर्म के नतीजा आय हे, अउ आज जऊन कर्म तैं करत हस, वो आने वाले कल के आधार बनही। श्री कृष्ण कहिथे, कर्म कर, फल के चिंता मत कर, काबर कि फल के चिंता म कर्म कमजोर हो जाथे। जब तैं बिना लालच काम करथस, तब कर्म पूजा बन जाथे। मनखे सबले जादा दुख उम्मीद ले पाथे, जादा उम्मीद, जादा दुख। जब तैं दूसर ऊपर अपन खुशी छोड़ देथस, तब दुख खुद चल के आथे। श्री कृष्ण कहिथे, अपन खुशी के चाबी कभू दूसर के हाथ म मत दे। जो खुद ले खुश रहि सकत हे, ओ दुनिया के हर दुख ले ऊपर होथे। हे मनखे, सब रिश्ता सच्चा नइ होवय। कुछ रिश्ता स्वार्थ ले जुड़थे, अउ जऊन दिन स्वार्थ खतम, रिश्ता घलो खतम। श्री कृष्ण कहिथे, जऊन तैंला दुख म छोड़ दे, ओ अपन कभू रहिस नइ। जो दुख म संग खड़ा रहिथे, वो ही सच्चा अपन आय। समय सबले बड़ा गुरु हे। जो आज हे, वो कल नइ रहय। दुख हमेशा नइ रहय, सुख घलो हमेशा नइ रहय। श्री कृष्ण कहिथे, समय के चक्र ला कोनो रोक नइ सकय, इसलिए दुख म घमंड मत कर, अउ सुख म टूट मत जा। जऊन मनखे धीरज रखथे, वो कभी हारथे नइ। धीरज रखे वाला हर हालात ले जीत जाथे। भगवान देर करथे, पर अंधेर नइ। आज अगर भगवान चुप हे, तो समझ ले, वो तैंला परखत हे। डर सबले बड़ा दुश्मन हे। डर जिनगी ला रोक देथे। श्री कृष्ण कहिथे, डर ला अपन मन ले निकाल दे, काबर कि डर म भगवान घलो दूर हो जाथे। जो डर के आगे बढ़थे, वो ही सच्चा योद्धा होथे। दुनिया चाहे साथ दे या नइ, अगर तैं खुद ऊपर भरोसा रखथस, तो तैं कभू हारहू नइ। श्री कृष्ण कहिथे, मैं हर मनखे म बसथौं, बस वो मनखे खुद ला पहिचान ले। जिनगी एक युद्ध आय, हर दिन एक लड़ाई आय, कभी मन ले, कभी हालात ले, पर याद रख, तैं अर्जुन हस, अउ श्री कृष्ण तैं संग हावय। जब तक कर्म करथस, डर मत कर। हे मनखे, जिनगी म दुख आय तो रो मत। समझ, अगर लोग छोड़ दे, तो खुद ला संभाल। अगर रास्ता मुश्किल हो जावय, तो रुक मत, चलते रह। काबर कि दुख तैंला खत्म करे बर नइ, तैंला निखार बर आथे। श्री कृष्ण कहिथे, उठ, कर्म कर, अउ विश्वास रख, मैं तैं संग हौं। जय श्री कृष्ण।